बाबा 7 वर्ष हो गला हेले मानसिकटा पूरण हेलानी बाबा ए उत्तरा दोषरु मुक्ति कर बाबा सला मो सांग साथी पिला माने सब 3 रु 4 पड़ोसन कलोनी हेले मु सोलाटी बजा बसई बसई गोटे केरांडी नाई कि गोटे मिनो नाई बाबा गुआरी सुनो बाबा 108 नड़िया बाड़े बाबा गुआरी सुनो आमको जी रसिला मल्ली फुल भली बासिला थरे चांस दियो ना देखिबो सरगुरु चांद आनी तम हाथ में धरई दे नहीं नहीं रंगीला भाई मते से सरगुरु चांद दरकार नहीं आ कोन दरकार से कथा कोन की मो बापा सुध आनजी टंका बोले से छंच साला रो काटी देबे से छंचर मधुरा मते 6 मास होला बाड़ा पकेई रखिजी मते बाहाब बोली मु कोन करे किछि बुझिबानी आम्हा मो राजी न हबारु मो बापा मते कहछि झुल्ला आश्रम रे मते देई देबो बोली हेई परिबो मुस्ते कह देछि मते जे बाहाब ताको स्वयंवर जितिबाको पड़िबो कोन कहिलो बा अरे मु सुनिछि सीता स्वयंवर द्रौपदी स्वयंवर हेले तम स्वयंवर शब्द कोन मो स्वयंवर ला गलिया गली सला धनु भंगा लात भिंगा कथा सुनी हेले तम स्वयंवर ओहो वर्णमाला मते गलिया गली वर्णमाला नुए आउ
କଥା ଶୁଣି ମୋ ଦେହ ମୁଣ୍ଡ କଣ ହେଇଯାଉଛି, ମୋ ନେଟୱାର୍କ ଦୋଲି ଯାଉଛି। ସଫା କଥା କୁହ। ମାନେ କଥା କଣ କି ମୋ ଶୋଏ ମାଡ ହେଲା ମୁଁ ଛୁଞ୍ଚି ଦେଖେଇବି ବର ମାନେ ସୁତା ଗଳେଇବେ ଆଉ ମୁଁ ଖାଲି ଛୁଞ୍ଚିଟାକୁ ହଲଉଥିବି। ଯା ଶଳା ରକ୍ଷା ହେଇଗଲା। ସେ ଶଳା ବୁଢା ଦଳଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ସ୍ୱୟଂବରଟେ ମିଳିଗଲା। ହଉ ଏଥର ଆଉ ତୋର ଚିନ୍ତା ନାହିଁ। ସେ ଶଳା ଛଞ୍ଚାଣ ମାହାନ୍ତି କି ଚକମା ଦେଇ ଆମେ ତୋଳିବା ଏକ ପ୍ରେମ ମନ୍ଦିର। ଚକମଣି ଚୁରା ବେଣୀ ଆଲୋ ମୋ ଜୀବନ ପିତା ମତେ ଛାଡ଼ି ସୁନା କରି ଯିବୁନି ଲୋ ଗଜମୁକୁତା। ଆଦା କରିଛି ରସିଆରେ ରହିଥିବି ଲାଇଫ୍ ଫିକା ଫିକା ତୋ ଜୀବନରେ ଢାଳି ଦେବି ପ୍ରେମର ଦେ ଭିତରେ ତୁ ଥା। ଚକମଣି ଚୁରା ବେଣୀ ଆଲୋ ମୋ ଜୀବନ ପିତା ମତେ ଛାଡ଼ି ସୁନା କରି ଯିବୁନି ଲୋ ଗଜମୁକୁତା। হরি বলো ইরে হে ইরে ছাড় রে ये घोर कली काल इरे हे हे ए तोला जीवन लगे तालो चाटी सारी लागी आउ जमा तारो बाकी रंगी नहीं इरे हे इरे छाड़ रे साला फेबी कल मारे के लागी इरे हे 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 इरे ये दंड बोली के लूटी बोलते इरे छाड़